संगी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आज के नए वीडियो में। वीडियो में आगे बढ़े से पहले आप मन ला एक बात बताना चाहूँ, बहुत बहुत धन्यवाद हमर गुइयां अउ डार्लिंग प्यार झुकता नहीं वीडियो ला प्यार दे बर। आज वीडियो बहुत आगे निकल गए अउ आज हमन एक ऐसे वीडियो के बारे में, मतलब मूवी के बारे में बात करे जात हन, जेकर मतलब बहुत समय से इंतजार है। वो मूवी के नाम है सुकवा। ओकर बारे में भी कुछ जानकारी देना चाहता हूँ, कौन बनाए है, कैसे बनाए है और ये कब रिलीज होने वाला है। एकर वीडियो बहुत, मतलब ये मूवी थोड़ा हटके होने वाला है छत्तीसगढ़ में खाटी। त अब बढ़थन आगे। सुकवा, सुकवा के निर्माता हरे गजेंद्र श्रीवास्तव सर। निर्देशक के बात करबो तो हो जाते हैं हमारे मनोज वर्मा सर। मनोज वर्मा सर बोलन the mail बनाए रहिसे, बहुत अच्छा रहिसे, यूट्यूब में अवेलेबल है, आप मन जाके देख सकत हो। अगर आगे बढ़थन त स्टार कास्टिंग में, तो स्टार कास्टिंग में हमारा आ जाही मन कुरैशी जी, दीक्षा जायसवाल। साइड स्टार कास्टिंग के बात करबो तो वो होने वाला है सेवक राम यादव, ओमेन स्टाइल और संजय महानंद सर होने वाले हैं। और भी कुछ भी छोटे छोटे कलाकार मन आप मन ला देखे ला मिलही। अब बढ़थन एकर गाना के बारे में आगे। बात करथन गायक के, तो बॉलीवुड के सिंगर हमन ला देखे ला मिलही उदित नारायण सर, हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के सुपरस्टार गायक सुनील सोनी, कंचन जोशी और मोनिका वर्मा देखे ला मिलही। अब बात करथन एकर आगे एकर गाना के, गाना मन कैसे, तीन चार ठो गाना रिलीज हो चुके, लेकिन मोला एक गाना अच्छा लगिस हे, जो रहिसे रानी के पुंदरा ला राजा धरे गाना बहुत अच्छा लगिस हे। इंस्टाग्राम, यूट्यूब में भी ट्रेंडिंग में गाना आप नहीं सुनो, सुन सकते हो, यूट्यूब में भी अवेलेबल है। वीडियो कैसे लगिस हे, मोला कमेंट में बताओ, मैं दुलार बना रहा हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।